कि भाई देखा कौन बहुत भीड़ लगल बा भाई साहब गौरी शंकर मंदिर पर। तो हमन के बता दी देखा कितना लोग कौन पुजवैया आयल बाटे, बहुत लोग कौन भक्त आयल बाटे गौरी शंकर मंदिर पर जौन तो अपन भीड़ सकल एकदम। वो अंदर से भाई दिखाई नहीं, अंदर से बहुत लोग बाटे कान भरल बा एकदम मंदिरवा। और बाकी भाई देखा यहाँ नल के कौन पानी कौन भरल जाला, उसके बाद बाबा के ऊपर कौन चढ़ावल जाला। और भाई यहाँ भीड़ कौन देख सकल यहाँ बाइक पे कौन पूरा एकदम कौन माहौल कौन भाई जय श्री शंभु जय श्री शंभु। अरे आराम से यहाँ कौन मिठाइयो तो हम ले सकला देखा मिठाई उठाई और ये नमक के खात सही है देखा नमक देख सकला भाई साहब। और भाई हाँ ठीक कराला भाई देखा ये दिल्ली से कौन वीडियो हुआ देखे ना भाई तो हमन के बता दियो। अरे देखा एक दिन यो बात में भाई साहब ये पूजे आयल बात में। और भाई तो हमन के बता दी भाई ये मंदिर कौन में बहुत पुरान मंदिर प्राचीन कौन मंदिर हो। यहाँ कौन कितने उठी कल जाए उतने कम बा, मगर यहाँ मंदिर के भाई मनोकामना कोनो भी चीज़ कौन बा क्यों मांग ली तो ओके पूरा कौन भोले बाबा कही देने एकदम गारंटी के साथ 101% कौन बा भाई। तो तहन बचन कितना दूर से देखा ला हम जान थे बहुत दूर दूर से देखा ला भाई, मगर तहन के बता दे थे कि भाई ऐसे कौन हो भाई अपने भाई कौन चैनल के कौन सपोर्ट करत रहे भाई। और गौरी शंकर मंदिर पर के वीडियो कौन हो भाई तो अपन देखत रहे तो पूरा कौन दिखा भैली। अब चल थे कौन हो भाई अब कौन हुई कौन देखल जाई तो अब हर हर महादेव जय श्री शंभु अब निकलत है हम।